नहमदुहु व नुसल्ली अला रसूलिहिल करीम अम्मा बाद अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम रब्बि इश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। आज हम करेंगे आयत नंबर 33 सूरतुल बकरा। इसमें देखें कि ये इजी है अल्हम्दुलिल्लाह ये आयत भी। तो हम इसको पहले इतना पार्ट देखेंगे इसका, ठीक है, और फिर इसके बाद हम ये अर्ध तक, ठीक है। तो इसमें देखें कि काला, काला क्या है? काला फेल है, फेले माजी, जिसके रूट लेटर्स क्या है? काफ वाव लाम। फेल और फाइल। तो जब काला होता है तो काला का मकौला भी होता है, तो इसका मकौला क्या होगा? ये यहाँ से यहाँ तक इसका मकौला होगा, ठीक है। और अब इसमें भी देखें कि ये जो या है, ये या क्या है? ये या जो है ये हुर्फे निदा है, हुर्फे निदा। और इसमें आदमू, आदमू क्या है? ये आदमू मुनादा है, क्योंकि जिसको पुकारा जाता है ना उसे मुनादा कहते हैं। यानी या जो है निदा है और आदमू जो है वो मुनादा है। अब देखें, जब निदा होती है या निदा और मुनादा होता है तो एक जवाब निदा भी होती है ना। निदा जवाब निदा, यानी क्या कहा गया निदा में, तो वो क्या है जवाब निदा? ये यहाँ से अम्बी से यहाँ से लेकर यहाँ तक, इसको हम क्या कहेंगे? जवाबे निदा। अम्बी हम बी अस्माइहिम, यानी काला, काला फेल है, काला यकूलु कुल से फेल माजी, उसने कहा, किसने? अल्लाह ने। या आदमू, ए आदम, ये क्या है? या आदमू ये निदा है और ये मुनादा है। अब ये जो है जवाब निदा है, और जवाब निदा किस में आ रहा है? जुमला फेलिया में आ रहा है। अम्बी फेले अमर है, ये फेले अम्र इंशाइया हो गया। अम्बी खबर दो, हम उन्हें, जिसे जैसे कि हमने कल इसके बारे में देखा था, अम्बा युम बी अम्बी, है ना, खबर दो। और हम इसमें जो है ये कल हम इसका पढ़ चुके हैं। और इसमें जो है नबा आ युनब्बी ऊ आता है, फेले अम्र इसका नब्बी आता है। तो खबर दो हम उन्हें, तो ये क्या हो गया? फेल फाइल और मफूल हो गया, फेल फाइल और मफूल हो गया। अब बी अस्माइहिम, बी अस्माइहिम इस्म की जमा है, प्लूरल है ये, इस्म की जमा है, ये मजरूर हो गया और मुताल्लिक हो गया। किसके मुताल्लिक करेंगे इसको? अम्बी फेल के। तो फेल फाइल और मफूल अपने मुताल्लिक से मिलकर क्या बन गया? जवाब निदा बन गया। निदा और जवाब निदा मिलकर क्या बन गया? ये काला का मकौला बन गया, या इसको हम मफूल कहेंगे महल्लन। तो काला अपने मकौला के साथ मिलकर क्या बन गया? जुमला फेलिया बन गया। तो इसका इसका तर्जुमा किस तरह करेंगे? काला उसने कहा, या आदमू ए आदम, अम्बी हम खबर दो उन्हें, बताओ उन्हें, बी अस्माइहिम उन सब के नाम, इन सब के नाम, ठीक है। फिर यहाँ से जुमला शुरू हो रहा है। फलम्मा, फा, फा क्या है यहाँ पर? अतफ, फा अतफ है। और लम्मा, लंबा जो है ये जर्फ है, ठीक है। लंबा के बारे में ये देखें कि ये जर्फ है। और ये जो है हीना के मायने में आता है। हीना, हीना किसको कहते हैं? हीना कहते हैं वक्त को, जिस वक्त या जब कभी, उसके मायनों में ये यूज होता है, ठीक है। तो लम्मा ये जो है जर्फ होता है, और आपको पता है जब जर्फ आता है तो ज्यादातर उसके साथ क्या आता है? उसके जो आगे वाला पार्ट होता है तो वो मुजाफ मुजाफ ले की जगह आता है, यानी मुजाफ मुजाफ ले बनकर आता है। यहाँ तक इसको देखें। अब जैसे ये आया है इसमें फलम्मा, फा अतफ है और लंबा जर्फ है, और ये यहाँ से लेकर यहाँ तक बी अस्माइहिम तक,
یہ بی اسمائہم تک کیا آئے گا؟ یہ مجرور ہوگا، اس کو ہم محلن مجرور مانیں گے اس پورے کو. کیوں مانیں گے؟ اس میں اب یہ دیکھیں، یہ جو ہے اس کو لما کا مضاف مضاف لے، لما ظرف کا مضاف مضاف لے بنا دیں گے. تھوڑا مشکل ہے یہ، لیکن بار بار کرتے رہیں گے تو انشاءاللہ آپ کو آ جائے گا. یعنی یہ جو ظرف ہے اس کا یہ مضاف مضاف لے بن کر آتا ہے، اور یہ جو ہے اب جملہ فعلیہ بن کر آیا ہے. ٹھیک ہے، جملہ فعلیہ بن کر آیا. اس میں دیکھیں انبأہم، یہ کیا ہے؟ یہ فعل، فاعل اور مفعول ہے. ٹھیک ہے، انبأہم، انبأ فعل ماضی اور ہم کیا ہو گیا؟ مفعول. اور بی اسمائہم کیا ہو گیا؟ مجرور ہو گیا اور متعلق ہو گیا. مجرور ہو گیا، متعلق. فعل، فاعل اور مفعول یہ مل کر، فعل فاعل مفعول اپنے مجرور یعنی متعلق سے مل کر کیا بن گیا؟ یہ جو لما ظرف ہے، لما ظرف کے لیے اس کو ہم مضاف لے مان لیں گے. ٹھیک ہے، یہ لما کے لیے یہ ایک چیز ہے جو آپ بعد میں لکھ سکتے ہیں کاپی میں اپنے نوٹس میں. ٹھیک ہے، تو اس کو مضاف مضاف لے مان لیں گے، اور یہ کیا بن جائے گا؟ یعنی ظرف کے ساتھ مل کر یہ مضاف مضاف لے بن جائے گا. اور اس کو ہم کیا کریں گے؟ متعلق کریں گے. یعنی اس پورے کو کس کے متعلق کریں گے؟ یہ جو آگے بات آ رہی ہے نا، اس سے ریلیٹڈ ہے یہ، اس بات کے متعلق کریں گے. تو اس کا ترجمہ کیا بنے گا؟ فلما، فا مطلب تو، لما جب کبھی، یعنی جب بھی یا جب، انبأہم خبر، انبأہم اس نے خبر دی انہیں، اس نے بتایا انہیں، فعل ماضی ہے نا، بی اسمائہم ان سب کے نام، یعنی ان سب چیزوں کے نام. یعنی تو اس نے، یعنی جس وقت میں نے بتایا نا ہینا کے وقت آپ میں آتا ہے لما، تو جب کبھی یعنی جب بھی یا جس وقت اس نے بتایا انہیں ان سب کے نام. ٹھیک ہے، پھر آگے دیکھیں نیکسٹ آیت یہاں سے قالا سے اور ارد تک. تو قالا فعل اور فاعل، کالا ہوگا تو کالا کا مقولہ بھی ہوگا. تو اس میں کالا کا مقولہ کیا ہے؟ یہاں سے علم سے ارد تک، یہ اس کا مقولہ ہے. ٹھیک ہے، پھر علم آ جو ہے یہ کیا ہے؟ استفہام ہے، کویشچن کے لیے آتا ہے. آ استفہام، استفہام کوشچن کے لیے. اور لم، لم جو ہے یہ جازمہ ہے، جازمہ یعنی جو جزم کر دیتا ہے. ٹھیک ہے، اس کو آپ جازمہ کہہ سکتے ہیں. اور یہ کس کے آگے آتا ہے؟ فعل مضارع کے آگے آتا ہے، اور فعل مضارع کے آخر میں جو آتا ہے اس کو جزم کر دیتا ہے. جیسے اقلو تھا تو یہ اقل ہو گیا کس کی وجہ سے؟ لم کی وجہ سے. اور جب لم آتا ہے تو ڈڈ ناٹ کے معنی دیتا ہے. ٹھیک ہے، تو کیا نہیں اقل میں نے کہا. لکم یہ کیا ہے؟ جار مجرور ہے اور متعلق ہے. جار مجرور متعلق. انی، انی دیکھیں حرف مشبہ بالفعل ہے، حرف مشبہ بالفعل. اور یا جو ہو گیا اس کے اندر، یہ جو یا آ گئی یہ اس کا پہلا اسم ہے. اور عالمو یہاں سے لے کر الارض تک، یہاں تک اس کی خبر آ رہی ہے. اور جو خبر جملہ اسمیہ کی شکل میں آ رہی ہے اس کی خبر، سوری جملہ فعلیہ کی، عالمو فعل ہے نا، تو جملہ فعلیہ کی شکل میں اس کی خبر آ رہی ہے. اس پورے کو اس کی خبر مان لیں گے، یا پھر یہ کہیں گے کہ اس کا ایک اسم ہے، اس کی خبر موجود نہیں ہے. تو دونوں رائے اس کی ملتی ہیں. تو عالمو فعل اور فاعل، غیب السماواتی والارضی یہ کیا ہے؟ مضاف مضاف لے کا کمبینیشن ہے یہ، مضاف مضاف لے. ٹھیک ہے، تو عالمو فعل اپنے فاعل اور مضاف مضاف لے مل کر یہ کیا بن رہا ہے؟ یہ مفعول بن رہا ہے. حالت نصب میں ہے نا، یہاں پر دیکھیں یہ حالت نصب ہے تو یہ مفعول بن رہا ہے. تو عالمو اپنے فعل اور فاعل اور مفعول سے مل کر یہ انا کی خبر بن گئی. انا اپنے اسم اور خبر کے ساتھ مل کر کیا بن گیا؟ جملہ اسمیہ بن گیا. یہاں سے جملہ اسمیہ بن گیا نا، اور یہ جملہ اسمیہ بن کر لکم سے متعلق ہو کر یہ جو اقل فعل ہے نا، اقل فعل اس کا بھی مقولہ بنا. کس کا مقولہ؟ اقل فعل کا مقولہ. یہاں سے یہ پورا کس کا مقولہ ہو گیا؟ اقل فعل کا. اور پھر یہ جو ہے اقل فعل اپنے مقولہ سے مل کر یہ کیا بن گیا؟ یعنی یہ پورا علم طرح سے، اور الارض، العلم اقل سے الارض تک پالا کا مقولہ بن گیا. پالا اپنے مقولہ کے ساتھ مل کر جملہ
फेलिया बन गया। तो इसके मायने कैसे करेंगे? काला उसने कहा, अलम क्या नहीं, अकुल मैंने कहा था, फेले मुजारे, लकुम तुमसे या तुम्हारे लिए, जो बात कही लाम की प्रीपोजिशन के साथ आती है, जो बात जिससे कही जाती है। इन्नी बेशक मैं, यानी तुमसे क्या नहीं मैंने तुमसे कहा था, बेशक मैं आलमू जानता हूँ, गैबस समावाती, गैब यानी छुपी हुई बातें आसमानों की और जमीन की। ठीक है, फिर नेक्स्ट देखें, वाव, वाव यहाँ पर अतफ आ गया, और आलमू ये भी फेल और फाइल है। मा तुबदूना, मा क्या है? ये मौसूला है, और तुबदूना इसका सिला आया है जुमला फेलिया में। ये तुबदूना जो है फेले मुजारे है, फेले मुजारे की आप यहाँ पर अलामत देख सकते हैं इसमें। और ये जो है ना तुबदूना, नून के वजन पर आता है ये, और इसके रूट लेटर्स होते हैं बा, दाल, वाव, यानी बदा वा यद यबदुवु, और बनता क्या है? ये बदा यबदू, बदा वतन, यानी किसी चीज का जाहिर होना। ठीक है, और वाव, वाव यहाँ पर अतफ आ गया, माँ यहाँ पर ये मौसूला आ गया, कुंतुम आपको पता है काना से बना है ये, और जब भी काना आता है तो उसका एक इस्म होती है, उसकी एक खबर, और कुंतुम के अंदर इस जमीर छुपी हुई है अंतुम, इंडिविजुअल जमीर जो छुपी हुई है वो इसका क्या बनेगी? इसका इस्म बनेगी, और तख्तुमून इसकी खबर। तो काना अपने इस्म और खबर के साथ मिलकर जुमला इस्मिया हो गया यहाँ पर ये। ठीक है, तो हम इसको, यानी ये जो है पूरा, ये यहाँ से व आलमू मा तुबदूना वमा कुंतुम तख्तुमून, ये यहाँ से यहाँ तक पूरा फेल फाइल सब मफूल मौसूला सिला मिलकर जुमला फेलिया बन रही है। और जुमला फेलिया बनकर हम इसको अतफ कर रहे हैं, किस पर अतफ कर रहे हैं? ये जो बात है ना यहाँ से कि काला अलम अकुल लकुम, क्या नहीं मैंने तुमसे कहा था, बेशक मैं, यहाँ से आलमू गैबस समावाती वल अर्द व आलमू, तो ये इन्नी आलमू गैबत समावाती, इस पर हम अतफ कर रहे हैं, यानी ये क्या हुआ? ये मातूफ हुआ, व आलमू मा तुबदूना व मा कुंतुम तक्तुमून, ये मातूफ हुआ, और इन्नी आलमू गैबत समावाती वल अर्द ये मातूफ अलैहि हुआ। ठीक है, तो ये मातूफ और मातूफ अलैहि मिलकर बन रहे हैं ये जुमला इसमिया। ठीक है, हम्म, तो इसके मायने क्या होंगे? वाह और आलमू मैं जानता हूँ, माँ जो तुबदूना तुम जाहिर करते हो, वमा और जो कुन तुम हो तुम तक तुमून छुपाते। ठीक है, इसमें देखें, बा दाल वाओ, बदवन बदाअन, नून के वजन पर आता है, कैसे बनेगा? ये नून के वजन पर आएगा तो बदा, बदा यबदू। ठीक है, बदा यबदू यानी किसी चीज का जाहिर होना या सहरा में रहना, इमारत वगैरह की रुकावट ना होने की वजह से सहरा में हर चीज जाहिर होती है, यानी जो रेगिस्तान होता है उसमें हर चीज जाहिर होती है ना, क्योंकि कुछ नजर नहीं आता, कोई रुकावट नहीं होती। और बादिन इसकी जमा आती है बादूना, सहरा में रहने वाला, बदवुन सहरा देहात, हर वक्त हर वो मकाम जहाँ की सब चीजें जाहिर हो, बदवुन कहलाता है, जैसे गांव वगैरह होता है उसके लिए। बाबे फाल पर आता है इब्दाअन जाहिर होना, मुबदिन जाहिर करने वाला। अब यहाँ पर कतमा छुपाने के लिए जो आता है, नून के वजन पर, कतमा यक्तुमु कितमानन कोई बात या चीज छुपाना। कितमान का इतलाक उस अखफा यानी छुपाने पर होता है जो कसदन किया जाए, यानी जो इंसान इंटेंशनली कोई चीज छुपाता है ना कसदन, उसके लिए आता है ये। ठीक है, ये इसकी तरतीब हो गई, तरतीब आप इसकी पढ़ भी सकते हैं, और ये इसके मायने।